हेलो फ्रेंड्स, वेलकम टू আমলা कलेक्शन। চিন্তা করি মোর ভাই মানে এটা হচ্ছে লেকরা প্যান্ট, বুঝলিও। লেকরা হচ্ছে এটা পুরা স্ট্রেচেবল কপড়া, পাওয়ার লেকরা। যার যদি সাইজের কথা লাগবে বলে সাইজ আমার 28, 30, 32, 34, 36 पाँच छटा साइज आसी जीवा 28 से लेकर 36 तक साइज आवा तार। चिंता करी व्हाइट पैंट भी मिली जीवा, तभी पावर लेकरा स्ट्रेचेबल। और जदि तो रेट रे कथा लागबा बोले मोर भाई अपन माने तो जानू छन आमना कलेक्शन के रेट केनता आसी 199 199 रे ई लेकरा पैंट माने अपन को मिली जीवा। बिल्कुल एकदम बढ़िया क्वालिटी माल अच्छे। शॉप पे विजिट करो, बढ़िया बढ़िया कलेक्शन माने आउ मोर भाई माने। और आमना कलेक्शन के फॉलो जरूर करबो, आपरे कलेक्शन माने मिली जीवा 199 रे मिली जीवा। जार पाखे এটা 300 টাকা দাম আছে, আমার পাখে 199 রে মিলবা। পুরা প্রিমিয়াম কোয়ালিটির হোলসেল রেট আছে। তাহলে করু যে ভাই মানে লাইক ফলো শেয়ার জরুর করবো আমরা কালেকশন কে, ঠিক আছে।